presented by Magahia Music. तू पैसा भौजी लिहा ना हिसाब जी, घर घर बिहारी तहसीले बारी आज जी, देदा तू पैसा भौजी लिहा ना हिसाब जी, घर घर बिहारी तहसीले बारी आज जी, दुआरा पे मूर्ति बैठाई हाजी, अब की नवमी में डीजे बजाई हाजी, मूर्ति करे के बसेट हमरा से अब होई ना भैया के बेट। अरे दे दो ना तू ही पैसा बाजी, कितना दियो? 551 आओ का। पूजा के सामान भौजी भैया से मंगाई हा, करे दर्शन देवी माई लगे जाई हा, पूजा के सामान भौजी भैया से मंगाई हा, करे दर्शन देवी माई लगे जाई हा, काला सा चुनरिया मंगाई हा जी, अब की नवमी में डीजे बजाई हा जी, अब की नवमी में कमरा डोलाई हा जी। ससुरा भंसुर से तू नाही लजाई हा, पूरा परिवार के मंदिर में झुमाई हा, ससुरा भंसुर से नाही लजाई हा, पूरा परिवार के मंदिर में झुमाई हा, अमिताभ से